जेन कळ जाय, ओन आशीर्वादेर काई घाटो, काई? घाटो। गत कशी वेगी? याडी बापेरी ममता मोठी छ। ओ हो हो, हमारे चालू छपरिया फुलचंद शोभाजी राठोड, हमारो गुरुजी, ये हमारे प्रेमचंद मामारो भाई, ये याडी बापेर विचारे बदल जरूर बालबच्या याडी बापेर किंमत करणो करतानी। आणि गुरुजीन का बात कळी? ओ गुरुजी नाम छ शिक्षक। वा। मास्तर म्हणजे शिक्षक, शि म्हणजे शिक्षण देणारा, श म्हणजे क्षमा करणारा, क म्हणजे कर्तव्याचे पालन करणारा। तो असतो गुरु। अन गुरुन देवेर आंग किंमत मळच। का? देव देईनी, पण गुरु देनाकच। वा, वा। देव देईनी जो पण गुरु दच न, गुरु काई देनाकनो वापर करली दे, जगेमा अमर वे जाव, जगेमा अमर। तो हमारे प्रेमचंद मामारे भाई समुती, हमारे गुरुजी समुती 501 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। अन शाबर आशीर्वाद आणि बेटी मळीन यथाभर आशीर्वाद। हा, याडी बापेरी ममता मोठी छ। वा जोडी वा। माया ममतारो छेनी रे अंत, याडी केवाळेन पूछेनी रे पंत। माया ममतारो रे छेनी रे अंत, याडी केवाळेन पूछेनी रे पंत। ए हो ना बेटा रे नजरे तीर दी झाला। याडी बापेरी ममता मोठी छ। वा जोडी वा। तान आसो कर मत रकाडे सजीव, जीव रोकोड़ो पार जाव। तान आसो कर मत रकाडे सजीव, जीव रकाडे वाले रोकोड़ो पार जाव। तेरी भजन अमृत घुटी दरगाल। याडी बापेरी ममता मोठी दरगाल। रामचंद्र शोभाजी राठोड, ये हमारे बापुरो भाई, मोटो भाई, वडील भाई इंदुर सामुती 100 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आणि बेटी मळीन जिताभर आशीर्वाद। संत ऊच के, तान करे वाळे पर रकाड मत जीव, अन जीव रकाडे वाळेर कलागो खोळो फाट जाव। वा, वा, वा। जीव कनाईच न रकाडीचा। फक्त जीवन रकाडे वाळा एक याडी छ आणि एक बाप छ। वा, वा, वा। आपण देखे प्रेमचंद मामार। संसार असावे असूनी नसावे, तसे संसारामध्ये राहावे। हा। ज्याने साधविले या दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी। ई बात फक्त आपणे प्रेमचंद मामान कळी। कळी, कळी। आपणेन भगवान कतरा वर्षेर आयुष्य दे मेलो छ? केनी 60 छ, केनी 70 छ, केनी 80 छ, केनी 90 छ, केनी 100 छ। घणो एगो 100। पेनारलो डोकरान मळ जाय 100। हा। आपणेन कत मळीये? मळेनी, मळेनी। आपण तो 60रे माईच गुत्ता छा आपण। हा। 60 पकड खूप एम खूप। पण 60रे माई आपणेन जर मरतानी उरजार विये, मरण जर उरेर विये, तो 60रे माई तो 50 तार परपंचेन लगान 10 परमार्थ कर। वा। 50 तार परपंचेन, बेटान, बोडीन, नातीन, पोतेन। पण 10 वरस जो छ, ई परमार्थ करन 10 वरस मनक्यान बचाव छ। जतला कशी तांडोरी आहे। काय छे तांडे नाम काय छे? काळवटी तांडा। काळवटी तांडा। ई जतला कशी तांडोरी आहे, वा। जतला कशी माटी जीवतो रेवाळो छे। हा। कुरीवाळो छे? कनाई भजनेर प्रोग्राम चालिये। वा। तो लोक आठवण करिये, काय रे? आपण प्रेमचंद मामारो तो ई जागा भरान रेवाळ भडा। वा, वा। काय रे? आत पंगत छ भडा, आत प्रेमचंद मामा रेवाळ तो रेवाळ भडा। अरे घरेर पाणी तम कतराई भरो। वा, वा, वा। लारा दन जागा खाली वे जाव छु। हा, गेलेले दिवस। रांजणेम पाणी भर, लारा दन खाली। पाणी या जागा देखन भर। हा। एकला काही पाणी भरना को तू मरेर बादू पाणी ना आट। पछ कोण जागा? एकांदी भंडारो छ। अन भंडारे माई काही के करीचा मनक्या, मोठो मनक्या, हाते माई कळशी लेचा अन चकेन पाणी देचा। वा। हाते माई मुठी लेचा अन जागा झाडीचा। झाडीचा। वन लोक झाडे देईनी। ए रम्या, हा। काई? अरे, आपणे आतेर भोलो मनक्या, सरपंच मनक्या, जगा झाडू छो, तम काई देखरोच बे? ओर हातेम मुठी लेलस। अन ऊ काई माटी मरगोडी, लोक 12 मिनार 12 मिना करस ध्यान। हनुमान जयंती रे दे, शिवाबा जयंती रे दे, संकेडरी भंडारो दे, काई रे, पर गाळा आपणा तो माटी वे तो फलाणो मनक्या मरगो रे, आब खानवर जागा खालीच वडा। संत गेले, पण त्याचे विचार जिवंत राहिले। वा, वा। पण हमार हानू छे काई? हा, लोकूर पिसा फेड फाडन ताई काई 3 ग्रामेर वीटी मळगी। हवा, वो आंगळी झालाव करिये। वाळणो छेनी, मुठी झालणो छेनी, लोकून पाणी देणो छेनी, नके नाय घसाय कोनी। अन वीटी हलातो हलातो ये टाळी फरिये। हा। ए रम्या, भाजी एवढी ला, एवढी ला, एवढी, एवढी। एवढी वाळ। एक डोकरा रा हमार महाराज सरीको, ताजा लट डोकरा। हा। ओर आंगळी सामू देखरो, ई सेवा कोनी कररो बेटा के लागी, फक्त मोटपण कररो, मोटपण। कररो। ई केरो के लागो बेटा, मार सरीक आंगळी माई अंगठी केरी छ काई, मार कन सोनो भकम छे। पण वो डोकरा कन कतरा को तोळारो को, पण वो झिगलार माहिती रे। झिगलार? माहिती। माहिती हे। अन झिगलार माहिती जो कोण कलडा रा, कतराक तोळारो कोण कतराक न, उचेती झिगलार माहिती कलडा। हा। ऊ डोकरा भाजी लेज नी, दाळ लेल दो, बाटी लेल दो, चावळ लेल दो, पण आलूर भाजीच लेनी। ए विटी वाळेर ध्यान वो डोकराप गो। हा। हाकारो छोरान। ए रमिया, बराबर कला काय गो? ये डोकरा कला भाजी छेनी, भाजी छेनी, भाजी छेनी। ऊ डोकरा जो कोण गुंडी काढो, कल्ला बार कीदो, अन वो विटी वाळेन कुकस, मन चायनी, मन चायनी। जन विटी वाळो कस बापू मरगो रे, हे, मार कन तो 3 ग्रामेर छ कलागो, येर कन काय आधे किलेर छ, किलेर छ कलागो भगवान। देख। विटी वाळेर किंमत वेनी भेना, रुपया वाळेर किंमत वेनी, पिसा ढगेप जरी विया, तरी किंमत वेनी। मनक्या गरीबच चाय, पण चंदणे सरीको चाय। मनक्या करती गरीब चाय, पण स्वभावेन शिक्षके सरीको चाय। शि म्हणजे शिक्षण देणारा, हा, श म्हणजे क्षमा करणारा, क म्हणजे कर्तव्य पालन करणारा। ई जेन वात कळ जाती विय, ऊज मनक्या मरताणी अमर वच, मरताणी अमर। आणि ई वात कळाय सारूच आपण जन्म लिदी छ, ई वात कळाय सारूच शिवाबार भक्तपण रे, ई वात कळाय सारूच आपण गुरुकन जायेर काम छ। आणि ई वात जर न कळती विय, पण मनक्या अपेक्षा आपण पराणी कतरा आचो, पराणी कतरा? आचो। क्रम भजन को, याडी बापेरी ममता मोरी जरा। वा जोडी वा। धन दौलत तारी तनेरी शान। असो करतून मळ सन्मान। अरे धन दौलत तारी तनेरी शान। असो करतून मळ सन्मान। ए मतेरी माया सदी मोदी धन। याडी बापेरी ममता मोदी धन। वा जोडी वा। हा, धन दौलत तार तनेरी शान। तन सजे जो लता कपडा लाखो लगा दियो दाम। दाम। पण एन मन सजन भारी सोपाच कलागो भजल प्रभुरो नाम। नाम, नाम। सोबत काई आवच काई आपण? काई आहे नी महाराज। खिशेम कतराई लाख रुपया रेत। हा। मर जायेर बाद घरे लोक काढलच। वा। आंगळी माई विटी रेत, काढलच। गळेम चैन रेत, तोडलच। सोबत काई आहे नी। मुठी बांध कर आया बंदे, अन हात पसार के जाएगा। येती सेती भेनेर माया सेती मोठी छे। आज आपणो प्रेमचंद बापू चलो गो, पण दी बेटा अन बेटी, दी बेटी। वा। बाप याडी बाप जत लगस जिवंत रच, वत लगस बेटीरो मायरो जवान रच रे। हा। पण जना याडी बाप चले जावच नी, वदन बेटीरो मायरो बुडो वे जावच। म ई केरी केरी बेटा छू, तम बी केरी केरी बेटा छो। आपण याडी बापे सारू एक दन रोया, दी दन रोया, तीन दन रोया, चौथे दन आपण रोवा नी। पण भेन जतलगस ओर श्वासो माई श्वास, वतलगस भेनेरो आसू कनाई ठळतो रेनी। का? ई जेदन भेन, प्रेमचंद मामार बेटी जेदन एक काळावटी तांडे माया फाटाप उतर जाय, ओदन फाटा वर बाप दिखाय ओना। पण वो बाप ये तांडे माई ओन लाभेवाळो छेनी। वा। सारी चीज मळ जार, पण भेनेन बाप मळेवाळो छेनी, बापेर जर जागा भरन काढेर विय, जरूर ओर दी बेटान ई वात कळच। का जेर बाप ज्ञानी छे, ओर बाल बच्चा बी ज्ञानी छे। शुद्ध विचाराच्या पोटी फळे रसाळ गोमटी। आंबट चिंबटच्या पोटी बेटा चोटान चोटी। चोटी। जर बाप दावणा हुशार र, तो जरूर मारा आत्मविश्वास बोलच ओर बेटी बेटा ही हुशार रेणो, हुशार। रेणो। आणि आजचा रक्षाबंधन, आजचा रक्षा बंधन। वीरेडा, वीरेडा। विषयप्रिया लक्ष्मण सोपान जाधव, ये हमारे प्रेमचंद मामारे सगासेणे सामुती 100 रुपया आणि प्रेमसिंग तुकाराम राठोड, ये हमारो नाईक, ये नाईक साहेब सामुती 100 रुपया, शेषराव लालासाहेब आडे, ये हमारे भावकी सामुती 100 रुपया, अजय भारत जाधव उपसरपंच, येंदे सामुती 101 रुपया, भाऊसाहेब पांडुरंग राठोड, येंदे सामुती 101 रुपया हमारो सरपंच साहेब आणि विकास रंगनाथ आडे, ये हमारे भावकी सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, साहेब आशीर्वाद। आणि ओर साथोसाथ निलेश रावसाहेब राठोड इंजिनियर, रेवाळो गुजरात। शैलेश साहेबराव राठोड, रावसाहेब राठोड, इंदूर सामुती 100-100 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, साहेब आशीर्वाद। हाव। आणि फक्त दी कडी भजन छ, ई म्हणजे भजन आदरो कोनी रकाडो नी। हा, विरेडा, मारो मोबी विरेडिया। वा, वा, वा। जना आपण रक्षाबंधन केरे छा, जना द्रुपदा कृष्ण भगवान आंगळी कटाई, जन फक्त एक धागा दिनी, हात भरो रे। मनक्यान देई चाय। आपण देवे कधी मांगेन न लेई चाय। मांगने वालों को देता नहीं को, कोण? जेता भाया, मांगने वालों को देता नहीं, अमंगळवाणी बोलता नहीं, सत को छाड़ता नहीं, न मांगे उसे न मिले रोटी, न मांगे उसे मिल जाए मोती। देवे कन मांगेरा छेनी, वन देते रही चाय। वाह। तो आपणो जर ऊपर कर्ज रो नी, तो आपणे पर लक्ष रच, आपणे पर लक्ष। पण आपण मांगूच करिया, मांगूच करिया, तो मांगेती वात भागे नी, मांगेती वात भागे नी। तो भेन तमार कनती मांगच काई? काई मांगच? पिसा आदला? हा, हा। हा, हा। का? हा। भेने आवडी माया, भेने आवडी प्रेम, भेने आवडी भक्ती सेती मोठ जगे एक नंबर केच। का? भेनेरी माया मोठ का? बाप की तो सगाई बाई सारी छ। बापेरो आंगळोर भेन छोडी छ। ओ मोबी राखेन मारा भेन ओरी छ। भेन काई मांगेनी आपणे कनती। एक भाई भेन र, याडी बाप मरगे। वा। भेन, भाई भेनेन वळा नाको। वळार बाद भाई व्यसने माई लुप्त वेगो। अन रक्षाबंधन आयो जो आजेरो, जो भेन पामणी आई। भेन गरीब र। हा। भेन आई। अन भाईन राखी बांधनीनी। अन बांधेर बाद भाई दारू पिदाड्यार धेर। पण भाईरो मन मोटो र। भाई व्यसनी र, पण भाईरो मन मोटो र। भाई केला के भेनेन, बाई मांग। तोन काई चावछ? जना भेन केन लागी, वीरा, बापे हातेर 40 एकर जमीन र कलागो, तळ्याम चलेगी। ओ पिसा कलागो, तू कलागो, खाये पियेम गमा नाको। अब तार कन काई छ कलागो मन दे। काई की भेन? हा। बापेर इस्टेट कलागो, तू खाये पियेम गंजी पतामा मटकाम चक रमन हारगो। हारगो। पिले पिले थुतान वे कलागो, अब काई द्यावळो छी मन? काई द्यावळो छी कलागो? भाई कलागो, भाई। हा। तू मार जीव मांग कलागो, जीव दूचू, पण तोन मांगणू लागेछ। वा। भेन काई मांगी विये? पिसा तो छेनी। हा, हा। सोनो चांदी तो छेनी। छेनी। भाई कधी मांगीच वे काई? काई? पण भेन मांगी, वीरा, एक मांगूच कला, पण तारो वचन देनाक मन। वा। बाई, मारो वचन छ कला तोन, फक्त आज तोन मांगणो अन तार भाईन देणो। शेवटेर कडी छ, भेन मांगी, काई मांगी? ए वीरा, मारो मोबी रे वीरा। काई मांगी भेन? वीरा, काई छेनी मन कलागो, फक्त एक काम करेस काई? वीरा, मन तार फक्त दारू दे दे कलागो। वा, वा, वा। काई दे दे? दारू। हा। भाई वटायो, वदन राखी बांध दो, भेने हातेर पेड़ा खाल दो, पण उई भाई खानदानी रे, वदनेती व्यसने लात मार दे रो। वा। इस्टेट आयन काही वेळ लागेनी रे, काही वेळ लागेनी इस्टेट आयन। ए काही खूप करोडपती थोडे र आंगाडी करतानी। खूप एकातर बातर काळे माई खूप वेळा भोगेच ये लोक। हाव। प्रेमचंद मामारो बाप शोभाजी मामा खूब वेला भोगवी है, एका तर बाबा तेरे माई। खायेन बाटी मळी कोनी, भाजी खान दन काढे दोई वेन है। पण बालबच्यान जत पुचार तो वो तो पुचाय वो। आवडा याडी बापेर उपमा आपणे छ, अतराज बोलू छु। ये नंतर हमारो सुमन शेषराव आडे, ये हमारे माता सामुती चालू छे प्रिया ग्या, 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा, हमारो संदीप भाऊ यूट्यूब वाळो, प्रदीप भाऊ यूट्यूब वाळो, इंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। अनु शाबार आशीर्वाद, आणि वर साथोसाथ हा, रावण देवीदास राठोड 21 रुपया, बापू पोमा पवार 21 रुपया, राजेश साहेबराव जाधव 21 रुपया, गणेश प्रेमचंद राठोड 51 रुपया, संजय बाबूराव पवार 21 रुपया, रणवीर लवू राठोड 21 रुपया, रणवीर लवू राठोड 21 रुपया, डबल आवगेस काई नाम। शेषराव रूपा राठोड 51 रुपया, रावसाहेब ज्ञानोबा राठोड 51 रुपया, सुशीला रावसाहेब राठोड 51 रुपया, निलेश रावसाहेब राठोड 51 रुपया, सलेश राठोड ये सामुती 51 रुपया, पल्लवी शैलेश राठोड 51 रुपया, रणवीर छे नामी। हा, रणवीर अक्षय जाधव 51 रुपया, हीरा अक्षय जाधव 51 रुपया, वसंत भाऊराव पवार। हा, रण अक्षय जाधव 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। ही विषय आता समाप्त करू छू, शब्द रे शब्द वेगळे दिये। हा, रामेश्वर फुलसिंग चव्हाण 21 रुपया, रंगनाथ सोपान जाधव 21 रुपया, गोपीनाथ धोंडीबा चव्हाण 21 रुपया, जयचंद शोभाजी राठोड 51 रुपया, तुकाराम बाबूराव राठोड 21 रुपया, उत्तम काशीनाथ आडे 21 रुपया, अर्जुन गंगाराम राठोड 21 रुपया, लवदास उमाजी जाधव 51 रुपया, श्रीराम लिंबाजी पवार 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। ही विषय आता समाप्त करू छू। आजो, आजो, माया भोळाची, आजो। जगद्गुरु सेवालाल महाराज।